बेमेतरा म जगत गुरु शंकराचार्य स्वामी निश्चलानंद महाराज के होइस संबोधन। हिंदू राष्ट्र अउ सामाजिक उत्थान के विषय में रखे गिस अपन अपन विचार। बड़ संख्या म श्रद्धालु मन होइन हावे शामिल। बेमेतरा में हिंदू राष्ट्र धर्म सभा ला गोवर्धन मठ पुरी पीठाधीश्वर जगतगुरु शंकराचार्य स्वामी निश्चलानंद सरस्वती महाराज ह संबोधित करिन। अपन संबोधन म शंकराचार्य जी ह किहिन कि पृथ्वी के मूल तत्व में विकास के नाम में जौन उपेक्षा होवत हे और प्रजाति मन में जौन विकृति आवत हे, ओकर प्रति लोगन मन ला, समाज ला सचेत रहे के जरूरत हे। हिंदू राष्ट्र लेकर के ये गोष्ठी के आयोजन करे गे रिहिस। एमे आयोजनकर्ता मन के साथ में श्रद्धालु भक्त मन ला भी बड़ संख्या में दीक्षा दे गिस हे। बेमेतरा के भारत रत्न पैलेस में ये कार्यक्रम के आयोजन करे गे हे, जेमा अलग-अलग हिंदू संगठन के कार्यकर्ता मन भी बड़ उत्साह के साथ में शामिल होवत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।